हम उपेंद्र अजनबी शिवराई गाजीपुर से आप लोगों के सामने एक हास्य व्यंग कविता लेके आइल बानी, जौना के नाम बा आफत बन के आइल करोना। एक जना बाड़न, वो घर ही क्वारंटीन हो गइल बाड़न कोरोना काल में। आ केहू उनकरा पंजरा ठेकत नइखे, न जाता न कहीं आवता। सब दूरे दूर उनकरा के खाना दाना दे रहल बाटे। त एगो मेहरारू भी छुआछूत मनावत तड़ी, उहो नइखी जा पावत। तो उहे अपन स्थिति बेचारू व्यक्त करतड़न कि ऐसन कोरोना बन के आइल आफत काल की मेहरारूओ पंजरा हमार नइखी सटत। का वो अपना हृदय के बात बता रहल बाड़न, आई आप लोग के सुनावर तानी हास्य व्यंग के रूप में। आफत बन के आइल करोना। आफत बन के आइल करोना, डर से चटके तारू। आफत बन के आइल करोना, डर से चटके तारू। आ पजरा तनको ठेकत नइखी, खुद आपन मेहरारू। भैया खुद आपन मेहरारू। आफत बन के आइल करोना, डर से चटके तारू। आफत बन के आइल करोना, डर से चटके तारू। आ पंजरा तनको ठेकत नइखी, खुद आपन मेहरारू। अतना डर समाइल बाकी सेवा नइखे सपरत। अतना डर समाइल बाकी सेवा नइखे सपरत। अपने आदमी करे लागल अपने लोग से नफरत। ई हाल बा कि अतना डर समाइल बाकी सेवा नइखे सपरत। अपने आदमी करे लागल अपने लोग से नफरत। धर्म कहेला सुख दुख में रहे के चाही भीरी। धर्म कहेला सुख दुख में रहे के चाही भीरी। आ लॉकडाउन बहरी लागल बा, घर में बाटे फ्री। धर्म कहेला सुख दुख में रहे के चाही भीरी। आ लॉकडाउन बहरी लागल बा, घर में बाटे फ्री। तबो नशा चढ़ल बा उनका, तबो नशा चढ़ल बा उनका। जैसे पियले हो खस दारू, तबो नशा चढ़ल बा उनका। जैसे पियले हो खस दारू। आ पंजरा तनिको ठेकत नइखी, खुद आपन मेहरारू। ओ भैया खुद आपन मेहरारू। इनका हाथ से भोजन कइल बाटे हमरो लाचारी। इनका हाथ से भोजन कइल बाटे हमरो लाचारी। आ भात परोसे ली फरुई से, बेलचा से तरकारी। ई हाल बा कि इनका हाथ से भोजन कइल बाटे हमरो लाचारी। आ भात परोसे ली फरुई से, बेलचा से तरकारी। आ कलछुल बांध के लौर में दूरे से दाल परोसे ली। कलछुल बांध के लौर में दूरे से दाल परोसे ली। आ जैसे तैसे देख के हमके अपने खूब भकोसे ली। कलछुल बांध के लौर में दूरे से दाल परोसे ली। आ जैसे तैसे देख के हमके खुद अपने भकोसे ली। आ सेवा देख के हंसत बाजे बाघ रहू कतवारू। सेवा देख के हंसत बाजे बाघ रहू कतवारू। आ पंजरा तनिको ठेकत नइखी, खुद आपन मेहरारू। भैया खुद आपन मेहरारू। आगे का हाल बा ससुराल जन के सुनी। वो लोग के समाचार का बा कि घर में बैठल मन उबियाइल छूटल रिश्तेदारी। घर में बैठल मन उबियाइल छूटल रिश्तेदारी। आ सारो ससुर नइखन कहत चल आई ससुरारी। बाहर समय कि घर में बैठल मन उबियाइल छूटल रिश्तेदारी। आ सारो ससुर नइखन कहत चल आई ससुरारी। आ साली सरहज खूब बढ़िया से रिश्ता रहे निभावत। कोरोना से पहिले कि साली सरहज खूब बढ़िया से रिश्ता रहे निभावत। आ उहो लोग फोन कइला पर नइखे फोन उठावत। ई समय आ गइल बा भैया कि साली सरहज खूब बढ़िया से रिश्ता रहे निभावत। आ उहो लोग फोन कइला पर नइखे फोन उठावत। आ सबे मुँह चोरौले बा जे आपन बा चिन्हकारू। केहू केहू के कुछ मदद नइखे करत भैया। ई जवन कोरोना महामारी आ गइल बा, खइला बिना मरतन, भूखे प्यासे मरतन। जे आपन बा उहो कुछ मदद नइखे कर पावत। त का कहल जाता कि सभे मुँह चोरौले बाजे
आपन बा चिन्हकारू। अब भैया पंजरा तनिको ठेकत नइखी, खुद आपन मेहरारू। ए भैया खुद आपन मेहरारू। आफत बन के आइल कोरोना, डर से चटके तारू। पंजरा तनिको ठेकत नइखी, खुद आपन मेहरारू। ए भैया खुद आपन मेहरारू। हम उपेंद्र अजनबी सेवराई वाला, जिला गाजीपुर बा, थाना गहमर बा, ब्लॉक भदौरा बा, तहसील सेवराई बा, आ जिला गाजीपुर बा। आ एगो लिख ली हमार नाम नंबर 7985797683। एकरा पर कॉल करब तो हम रउआ लोग के बढ़िया बढ़िया हास्य व्यंग कविता सुनाई। आप लोग के प्रणाम करतानी, प्रणाम स्वीकार करी। हम उपेंद्र अजनबी सेवराई गाजीपुर से।